दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन कुक्कदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जूली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन लॉटरी, जे ख़ीरी निमन बचना रई, इदिन इन्ना एन बचतओन। एरा लॉटरी ख़ीरी जे रई, इदिन एमए गही सिलेबस नू सज्जका रई, संगे संगे इदिन सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई। हाँ, तो इन्ना नाम लॉटरी ख़ीरिन अख़ओत। एरा लॉटरी ख़ीरी जे रई, ईद निमन चाइजका ख़ीरी पुथी नू ख़क्खरो कालो और ई पुथी गही संपादक तलदस डॉक्टर हरि उराँवस और लॉटरी ख़ीरिन टूड़ुस तलदस बिमल कुमार टोप्पोस। हाँ, तो नीम इदिन याद ननके। हाँ, तो एरा देरी मल ननर की नाम ख़ीरिन अख़ओत। तो एरा लॉटरी, लॉटरी बआ ख़ने इदिन नाम एन्देर बअदत जे का लॉटरी बेचना और एन्देर ढिबा अरजाना, एन्ने लेखा नाम एन्देर पेठ गुट्ठी नू चाहे एन्देर जतरा गुट्ठी नू नाम एरदत, हाँ, का लॉटरी बेचा और अइय्या ती नीन ढिबा अरजा, चाहे इन्द्रिम आल आलो हूँ अरजाना मनी, हाँ। तो ई पत्त नू इय्या तिंगका रई, हाँ, तो एरा एरोत का ख़ीरी नू एन्देर एन्देर कत्थन चिचका रई, हाँ। लॉटरी, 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 1 रुपये में लाखपति, 10 रुपये में करोड़पति, 100 रुपये में अरबपति, हाँ, एन्ने लेखा कत्था इसन बाचका रई, हाँ। सिक्किम की राज्य लॉटरी, भूटान लॉटरी, पश्चिम बंगाल लॉटरी, नागालैंड लॉटरी, सिर्फ 1 रुपया, मात्र 10 रुपये, केवल 100 रुपये में एक टिकट, बस बन जाइए रातों रात करोड़पति। भाग्य परीक्षा, तकदीर आजमाइए, लक ट्राई कीजिए, आपका लक है तो लाख मिलेगा, लक्की लाख, लक्की लाख, भैया, भाभी, दीदी, मौसी, बहन जी, कटिए टिकट, काटिए टिकट, बन जाइए करोड़पति। समुक तला पेठ नू एन्नेम माइक नू आलारिन लोभाबअना लगियर, लॉटरी बीसोर, यानी कि एन्देर समुक तला पेठ नू, नीम याद ननके एका पेठ ता कत्था इसन बाचका रई। समुक तला पेठ नू एन्ने लेखा कत्था मइय्याँ जे निमन बाचकन का एन्देर इस्ता लॉटरी, अस्ता लॉटरी, इवंदा नू इवंदा, इवंदा नू इवंदा, एन्ने दीदी, भैया, मौसी, बहन, एन्ने लेखा एन्देर पेठ गुट्ठी नू, बजार गुट्ठी नू नाम मेन्दत मला, अदिनुम इसन बाचका रई, हाँ, एन्ने लेखा लॉटरी बीसुर जे रहचर आर गोहर नना लगियर, हाँ। आलर खेंदा लगियर सौदा नन्ना गही बदली लॉटरी टिकट खंडा लगियर, यानी कि आलर जे रहचर एन्देर सौदा नन्ना गही बदली लॉटरी टिकट खंडा लगियर, यानी सौदा पत्ती एन्देर नन्नोर पेठ गुट्ठी नू आलर लॉटरी खंडरा लगियर। खुयू पचगिस पेठ केरकाचस तीखिल खेंदा, यानी खुयू पचगिस ई ख़ीरी नू खुयू पचगिस जे रअदस आस पेठ केरका रहचस, यानी कि बजार केरका रहचस तीखिल खेंदा गे, हाँ। एड़पा ती बाचका चर ढिबा एंगरओ होले चेप्पो इंजो, चुम्पो इंजो सस्ता ख़क्खरो होले ओन्द्रके बअर की, यानी कि एड़पा तर बाचका रहचर का तीखिल खेंदर की ढिबा बछरओ, एंगरओ, यानी कि ढिबा बछरओ होले चुम्मो इंजो, यानी कि चुप्पो इंजोन बाचका रई, हाँ। नीम ई जेका पंडरू पंडरू रई मुन्दा अदिन इसुंग नू तलआ ख़ने आद लाल मनी काली, आ इंजो नुम इसन बाचका रई। चुम्मो इंजो यानी कि चुप्पो इंजो ख़क्खरओ होले ओन्द्रके, हाँ, एन्ने बअर की। हाँ, ढिबा गा एंगरकी रई दिम ओन पौड़किम चुम्पो इंजो खेंदरओ, यानी कि हाँ, ढिबा गा तनी तनी बछरओ दिम अदिकिम ओन पौड़किम यानी ओन पौआकिम एन्देर चुप्पो इंजो खेंदरओ दिम एन्ने बअर की, हाँ। झिला पुठिया का चलानी इंजो एन्देर मोख़ोय चिच्च लक्का मुल्ली, यानी कि झिला इंजो पुठिया का चलानी इंजो एन्देर मोख़ोय चिच्च लक्का मुल्ली, यानी चिच्च लक्का मुल्ली, यानी कि इसन नाम बुझुरओत होले इसन आइग लक्का मुल्ली, यानी कि एकदम अगय महंगा, महरंग एन्देर इबड़ा इंजो बीसरई बअना की कत्था, हाँ। अरे हुबड़न एन्देर मोख़ोय का ख़ोचोल एकला भरती रई, यानी कि ख़ोचोल, यानी कि हड्डी भर निंदकी रई, अच्च गही दिम निंदकी रई, एन्ने लेखा बाचका रई, हाँ। अदी गही बदली चोप्पो दिम दौ एन्दरा हूँ मल हिबड़रई, यानी अदी ती बढ़िया गा चोप्पो इंजो दिम बढ़िया रई और आद एन्दरा हूँ मल हिबड़रई। हाँ, झिला पुठी गही चोआ हेबड़रओ, यानी झिला पुठी इंजो नन्दरओय तो अदी गही चोया जे रई आद हेबड़रओ। हाँ, पुट्टा हेबड़रओ, 250 ग्राम खेंदोय होले घटरओ की 200 ग्राम बछरओ, यानी कि 250 ग्राम अगर खेंदोय होले पुट्टा हेबड़रओ, चपटा हेबड़रओ और 200 ग्राम गे बछरओ, 50 ग्राम हेबड़रओ कालो, एन्ने लेखा कत्थन इसन बाचका रई। हाँ, चोप्पो गही गा बक्का दरा गोच्चो गुट्ठी हुरमी मोख़तारओ, यानी कि चोप्पो इंजो गही जे बक्का मनी और अदी गही गोच्चो यानी कि मूछ, हाँ, गोच्चो यानी मूछ मनी, दाढ़ी जे रई आद एन्देर मोख़तारओ। बअनुम बअनुम इंजो हटी तरा काला लगियस किम गा कलुवस गने भेंट मंजा केरा, यानी पचगिस जे रहचस एन्ने लेखा कत्थन घुखनुम घुखनुम काला लगियस इंजो, त इंजो हटी तरा, यानी कि इंजो बीसरआ लगिया अज्जु और एन्देर कालम लगियस का कलुवस गने खुयो पचगिस गही भेंट मंजा केरा। हाँ, कलुवस पद्दा तासिम हिकदस, भइयो सिम लग्गदस, यानी कि कलुवा पचगिस जे रअदस आस एन्देर पद्दा तादिम हिकदस और आस भइयो सिम लग्गदस। हाँ, एक लम्बर गही मतवार अरा जुहाड़ी, यानी एक नंबर गही आ आलस जे कलुवस जे रहचस, आस एन्देर अरखी उन्नुस मतवारस और जुहाड़ी जुहा बीचुस रहचस। हाँ, भेंट मना तपड़ेम खुयुसिन मेंजस, हाट मंजा दा होय, यानी कि भेंट मंजा किम एन्देर कलुवस जे रहचस, आस खुयु पचगिसिन मेंजस, हाट मंजा दा होय, बजार निंग्है मंजा केरा दा होय, एन्ने लेखा। हाँ, ओखो एन्देर एन्देर खिंदकय बअनुम झोलन चलखाच ईरियस, यानी कि एन्दरा एन्दरा ओखो एन्दरा एन्दरा खिंदकय एन्ने बार की थैलन आस चलखाच ईरियस। हाँ, झोला नू तीखिल एकला रई, बाचस तीखिल एकला खिंदकय और एन्देर खिंदोय दरा इंजो हटी तरा काला लगदय, यानी कि आस एरदस का थैला नू तीखिल एकला रई और एन्दरा खिंदोय जे नीन हनी इंजो हटी तरा हिंजो तरा काला लगदय एन्ने लेखा कलुवस मेंदस। हाँ, निंग नासगो जुनू बाचकी रई, ढिबा एंगरओ होले चेप्पो ओन्द्रके बरके, ओन्द्रअर की बरके, यानी कि निंग नासगो जुन बाचकी रहचा का ढिबा एंगरओ होले, ढिबा बछरओ होले, एन्देर नीन ओन्द्रके एन्ने लेखा, चेप्पो इंजोन ओन्द्रअर की बरके एन्ने लेखा बाचकी रहचे। धैत के चेप्पोन का खेंदोय दा होय, यानी कि भक एन्ने लेखा आलर बअनर मला अदिनुम इसन बाचका रई का धैत के चेप्पो, मतलब धैतर के चेप्पोन का खेंदोय, यानी कि चेप्पो इंजोन का खेंदोय दा होय, एन्ने लेखा आस बअदस। हाँ, एंग्है एड़पा नुम गा खैदका रई, गुचा तो, गुचा हो, निंगा इवंदा लग्गो ची लगोन, एन, यानी कि अच्छा निंग्है गुइया रई तो ठीक रई, एन जे भी लग्गो एन निंगा गे चिओन एन्ने लेखा बअदस। हाँ, अच्छा बरा तो हंसला असन कालोत ओरतस गने भेंट नन्ना रई, यानी कि गुचा तो आद अज्जु काना रई, ओरतस गने भेंट घाट नन्ना रई एन्ने लेखा। हाँ, बाचस की काला हेलरस। सुधु पचगिस हूँ ख़ोख़ा ख़ोख़ा केरस, यानी सुधु पचगिस हूँ रहचस आस ख़ोख़ा ख़ोख़ा केरस। पेठ ती बहरी और ओन्टा पेठ रई, आ पेठ नू डिगची अरा भंडा भरती रई, यानी कि ई पेठ ती बहरी और नन्ना तरा ओन्टे पेठ रई, अइय्या डिगची अरा भंडा, भंडा यानी छोटे अड़ी भरती रई, यानी बीसरआ लगी एन्ने लेखा। हाँ, मुक्कर पेल्लर पाती पाती उक्कर रअनर, यानी कि मुक्कर और एन्देर पेल्लर जे रअनर आर पाती पाती उक्कर रअनर। इदिन डोब्बो बजार बअनर। कलुवस खुयुसिन ओन्टा झरा बीसू मुक्का गुसन होचस केरस, यानी कि इसन बअना की कत्था रई का गुचा तो पेठ ती नन्ना तरा और ओन्टे पेठ रई, अइय्या नाम कालोत, अइय्या मुक्कर और पेल्लर जे रअनर आर पाती पाती उक्कर रअनर। बअना की कत्था इसन रई का झरा अरखी बीसू मुक्करिन इसन बाचका रई का पेठ ती, यानी कि पेठ जे मनी, अमखी गुट्ठी गी, चाहे इन्द्रिम आल आलो गी, तो आद जुदा मनी, और अरखी गी जे बजार मनी आद एन्देर कूटी तरा मनी, अदिनुम इसन बाचका रई। हाँ, तो आर पाती पाती एन्देर ओक्कर की झरा अरखी बीसालनर एन्ने बार की। हाँ, तसे आर एन्देर ओन्टे झरा बीसू मुक्का गुसन होचस दरा केरस कलुवस। हाँ, तंग्है तरते दुई दुई गिलास झरा खिंदियस की ओन्ताचस, यानी तंग्है तरतेम कलुवस जे रहचस एन्देर खुयु पचगिसिन झरा ओन्ताचस। हाँ, खुयुस गा एन्ने नुम एन्ने नुम बेमरआ आलस, यानी कि खुयू पचगिस जे रहचस, बेमरआ आलस रहचस, हाँ, बेमरआ आलस रहचस, उंखियस केरस, यानी कि उंखियस केरस, हाँ, किर्रो बारी आ लॉटरी वालस माइक सड्डा हेलरा, यानी कि आर अरखी झरा ओन्डर तसे किर्रा लगियर आ बारी माइक आलस गही सड़ा मेंदरा हेलरा, हाँ। लॉटरी, लॉटरी लक्की लाख करोड़ कलुवस खुयुसिन बरा तो दाहोय एन लॉटरी टिकट खेंदोन बाचस की लॉटरी बीसुस तरा केरस, यानी कि कलुवस बाचस गुचा तो दाहोय लॉटरी बीसुस तरा, एन लॉटरी खेंदोन एन्ने लेखा, हाँ। खुयुस आसिन गुड़ियानुम केरस, यानी कि खुयू पचगिस जे रहचस आस घुरियानुम आस हूँ चइल केरस, हाँ। आस अख़दस लॉटरी ओन्टा जुआ हिके, यानी खुयू पचगिस जे रहचस आस अख़ा लगियस का लॉटरी हूँ ओन्टे जुआ दिम हिके। ई जुआ ही निसा अजगुत खतरनाक निसा हिके, यानी जुआ गही जे नसा रई, यानी कि लॉटरी गही जे नसा मनी आद एन्देर अकम खतरनाक हिके, एन्ने लेखा आ पचगिस अख़ा लगियस। कइनो आलर गही एड़पा नू जुआ नुम उजड़ारा केरा, यानी कि कइनो आलर गही एड़पा जे रई जुआ नू एन्देर उडरारा केरा, उजड़ारा केरा, यानी कि बेहाल मंजा केरा। हाँ, ई लॉटरी चड्डेम पारिस बाबूस गही ख़ल्ल उखड़ी बंगला एड़पा हुरमी बीसरा केरा। खुयू पचगिस याद नना लगदस का ई लॉटरी चड्डेम एन्देर पारिस बाबूस गही जे ख़ल्ल उखड़ी रई का बंगला गुट्ठी रहचा आद हुरमी बीसरा केरा। लॉटरी टिकट खेंदना का जुआ बेचना ओन्टा दिम हिके, लॉटरी टिकट बीसना का जुआ बेचना आद एन्देर ओन्टे दिम हिके। हाँ, इजगु कलुवस लंबर मिला बअर की पंचे गोटंग टिकट खिंदियस, यानी कि कलुवस जे रहचस पंचे गोटंग एन्देर टिकट खिंदियस 50 रुपया ती। खुयुस इज्जस की हुरमिन ईरियस, यानी खुयू पचगिस इजअर की एरा लगदस का कलुवस जे रअदस पंचे गोटंग टिकट खिंदियस 50 रुपया नू, हाँ। कलुवस बाचस लॉटरी नू रुपया फसरओ होले एड़पा कमतओन, ख़ल्ल खेंदोन, ख़द्दारिन बेंजोन, एन माइक बआलदन खुयू ददा होय, ई बेगर लॉटरी लग्गो दिम नीन एरते रअके नी, यानी कि एने एन्देर लॉटरी बेचोन और एन्देर ख़क्खरो होले, ढिबा ख़क्खरो फसरो होले, एन एन्देर ख़ल्ल खेंदोन, ख़द्दारिन बेंजोन, माइक एन बआदन खुयू दा होय, बेगर लॉटरी लग्गो दिम नीन एरतेम रअके, एरके ना लॉटरी लग्गो दिम नीन ईरनुम रअके ने, हाँ। एन सगर माख़ा नू आल मनोन कालोन, यानी बअना गही कत्था आल मनोन कालोन, मतलब कोहा आल, धनगर आल, ढिबा आलर आल बनोन कालोन एन्ने लेखा आस बअदस, हाँ। कोहा आल एंग्है ख़ेक्खा नू ढिबा मल्ला तो औंगे मिन्ना आलर तो एन्दरा अल्ला हूँ मल नुसगी। लॉटरी ख़क्खोन ढिबा मनो होले आलर एंगन कलुवा बाबू, कलुवा साहेब बओर, यानी कि कलुवस बआलदस का अक्कुन एंग्है गुसन ढिबा मल्ला, अगर एन लॉटरी बेचोन और भर माख़ा नू आल बनोन कालोन होले एन्देर आलर एंगन एन्देर अक्कुन एंग्है गुसन ढिबा मल्ला ख़ने आलर हूँ मा मेलनर, अल्ला हूँ मल नुसगी। अगर एंग्है गुसन ढिबा मनो कालो होले होरमर एंगन कलुवा बाबू, कलुवा साहेब बओर एन्ने लेखा आस बअदस, हाँ। दुनिया ढिबा आलरिन चिन्हई खुयू दा, यानी कि आस बआलदस ढिबा आलर बअना गही कत्था, का नेखय गुसन ढिबा रई आरिन दुनिया चिन्हई एन्ने लेखा खुयू दा होय एन्ने बअर की कलुवस तेंगालदस, हाँ। निंग गुसन कचिया दोकरा मल्ला होले निंग्है ज्ञान बुद्धि, पढ़चका लिखचका ती, लिखचका गही मोल मल्ला, हुरमी बेकार हिके, यानी निंग्है गुसन ढिबा मल्ला होले पढ़चका लिखचका गही निंग्है एन्देर हूँ मोल मल्ला, एन्देर हूँ फायदा मल्ला, निंग्है एन्देर हूँ वैल्यू मल्ला, एन्ने लेखा आस बअदस, हाँ। एंगन रुपया ख़क्खा चिआ गही, एंगन रुपया ख़क्खा चिआ, तबे एरके दुनिया ता आलरिन एदओन चिओन एन, यानी एंगा गे ढिबा तो ख़क्खरआ चिआ, तसे एन दुनिया ता आलरिन एदओन चिओन एन्ने लेखा कलुवा पचगिस बअदस, हाँ। एन बअनुम टिकटन तंग्है झूला पॉकेट नू उइयस दरा खडरू ओथरस की तमकू चिच्चस दरा तान हूँ फकचस, यानी कि टिकटन आस तंग्है थैला नू झूला ता पॉकेट नू सअदस और एन्देर खडरून, यानी कि अदिन तमकू उइना ओन्टे आलू मनी अदिन खडरू बअनर, एम्बस अदिन चुनैटी बअदस। नीम एन्देर बअदर, निम्है पद्दा तरा एन्देर एन्देर बअनर नामे एंगन कमेंट नू तेंगके। बस्तो चुनैती बअदस, आंगे नैने ई नामे तिम अख़दन। तो अदिन कुँड़ुख़ नू खड़रू दिम बअनर, हाँ। तो अइय्या आस ओथरदस अदिन तसे तमकुन चिच्चस खुयू पचगिस गे और तान हूँ पकचस, हाँ। कलुवस गही कत्थन मेनर कि खुयुस गही जिया नू हूँ लोभ समारआ हेलरा, यानी कलुवस बआलदस एन्ने एन्ने ननोन ढिबा मनो भर माख़ा नू आल बनोन कालोन होरमर आलर एंगन कलुवा बाबू बओर, कलुवा साहेब बओर, एन्ने लेखा कत्थन खुयू पचगिस हूँ मेनालदस और आस गही जिया नू हूँ एन्देर लोभ समारआ हेलरा। धुती अचरा नू 100 रुपया गही नोटन हेअर की कोइछा नू खिरकाचस, यानी कि पचगिस जे रहचस, आस धुती गही अचरा नू, यानी धुती गही कूटी नू 100 रुपया गही नोटन आस कोइछा नू खिरकाचस, यानी कि कोइछा नू आस एन्देर अदिन खिरकाचस, यानी कि हेचका रहचस, तसे अदिन कड़मा तरा एन्देर खोचका रहचस, यानी कि अदिन इसन बाचका रई, हाँ। कप ईरियस ढिबा रई, यानी कप्पर की एरलदस का ढिबा रई, घोखचस चोप्पोन और एन्देर खेंदोय का, यानी कि चोप्पोन एन्देर खेंदोय का, कलुवस गा चिअम लगदस, यानी कि कलुवस गा एंगा गे चिअम लगदस, एन्देरन खेंदोय चोप्पो इंजोन एन्ने लेखा आस जिया जिया नू सोचआलदस। ई 10 रुपया ती लोटरी खिंदका ती दवी मनो दने, यानी 10 रुपया गही एन ओन्टे लोटरी खिंदका ती दवी मनो दने एन्ने लेखा पचगिस बअदस, हाँ। लोटरी ख़क्खरा होले खुयुस हूँ कपड़े उजगारओ कालो, यानी अगर लोटरी एंगा ख़क्खरो कालो होले खुयुस गही हूँ कपड़े, यानी आस गही भाग्य जे रई आद उजगारओ कालो। आस कोहा आल मनोस कालोस, कलुवस लेखा आस हूँ ख़ल्ल उखड़ी ननोस, ओय अड्डो खेंदोस, आगे मोटरसाइकिल खेंदोस का चैर चक्का मारुति मला मला, अगर खेंदनम रई होले कोहा लोरी खिंदका ती ढेर नलख मनो, गोहला उइया गे अड्डो मल खेंदर की ट्रैक्टर खिंदका ती हुरमी दव मनो। खुयू पचगिस गही घोख नू नन ईर की बीसुस बाचस, "क्यों चाचा, आप टिकट नहीं लेंगे?" यानी पचगिस एन्ने एन्ने लेखा घोखा लगियस और लोटरी आलस हूँ बाचस चिच्चस का, "क्यों चाचा, आप टिकट नहीं लेंगे?" एन्ने लेखा आस हूँ बाचस चिच्चस टिकट बीसुस, हाँ, लोटरी बीसुस। खुयुस एन्देर हूँ मल बाचस, मने रकम गही पाती पाती उइका टिकटन ईरर दरियापन नन्नुम बुढ़ियारस, यानी कि खुयू पचगिस जे रहचस आस एन्देर हूँ मा बाचस और एरलदस पाती पाती हुरमी टिकटन, हाँ। लोटरी बीसुस गही गा लोटरी बीसना रई। आस खुयुसिन मीखियस, "चचा, ये देखिए, सिर्फ दो टिकट बचे हैं।" यानी कि लोटरी बीसुस गही गा नलख दिम हिके का एन्देर आस तंग्है लोटरीन तो बीसुस इम खुयू पचगिसिन मीखियस हेद्दे बरदा होय एन्ने लेखा मीखियस और बाचस, "चाचा, ये देखिए, सिर्फ दो टिकट बचे हैं।" यानी हुरमी टिकट बीसरा केरा और एन्देर ओन्टे एकला टिकट बछरकी रई एन्ने लेखा लोटरी बीसु आलस खुयू पचगिसिन बअदस, हाँ। तो एन घोखदन का इन्दा बग्गे खीरी नीम दव लेकन बुझुरकर। नन्ना उल्ला नाम इदी इदी ती आगे अख़ोत, उन्दुल नुम ओन्टे खीरिन अख़ोत, तो मना अंगी का एन्देर होचपोच मनो कालो और हुरमी बहरी बहरी चइल कालो आंगे ना नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ोत। तो एन घोखदन का इन्दा बग्गे खीरी निमा गे दव लग्गिया और खीरी दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियोन एरा गे।